सब देवता जात रहे दक्ष प्रजापति घर, यज्ञ के नेवता में, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, सब देवता उही धार ले जात हे। एला देख डारिस कोन? सती माता। सती जी शिव जी ल कथे, महाराज, ये सब देवता कहाँ जात हे? तब कहे लग गे, तोर ददा घर जग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग होत हे तेमे जात हे। अई त हमू मन जातेन महाराज। देख सती, हमन ला निमंत्रण नी मिले। हाँ, अब नी जा सकन भाई। त ददा घर जाए बर का निमंत्रण वो? अब भगवान के काम हे, जग में जाना हे। कथे, देख, हमला नेवता नी मिले हे भाई, हम नी जा सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निमंत्रण नी मिले हे, अउ तोर अधिकार हे, तोर पिता घर हे। अब ते जहूं कबे तब मैं मना नी करंव, जा। मन में काकरो प्रति तिरस्कार हो गे हे, हे नी? तब ओला कहाँ मना, ओकर बात ल नी माने ना, ओकर बात ल सुने नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ल त्याग दे रहे शिव जी महाराज। अब तोर मन हे ते जा सकथस, मैं मना नी कर सकंव, हे नी? हाँ, कतको मना करे ते भगवान हे वो, प्रणाम कर ले। त ते नी माने, ओकर परीक्षा ले लगे। अब परीक्षा काकर होइस, तोरे होइस का? हे नी? सीता के रूप बना ले, मोर महतारी के रूप बना। अब तोल पत्नी रूप में स्वीकार करहूं, दाग लगही भक्ति में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मर्यादा ल पालन करही, ए बात। सुंदर। सती कथे, मैं जातेंव महाराज, त नंदी अउ भिरिंगी दोनों झन ल भेज दिस, ले जाओ एला, ले जाओ भाई, ओकर मइके। हव, कई झन माता मन शादी हो के आथे नी, त मइकेच के बुध में रथे, एकरे सेती जीवन बिगड़थे। सती असन मर गे, हमर तुंहर का ठिकाना हे? ये मांग भरथो, ये मांग ते काबर बीच में भरे जाथे एमे? बीच में भरथे नी, कइसे? कई झन हाथ डहर भरथे, हाथ डहर। त जे दिन तोर पहिली मांग भरिस, त ई कनपट डहर भरिस का कथंव? बीच में भरे जाथे नी, पहिली तोर मांग भरिस त कति भरिस हे? यहाँ कान डहर। अइसे इधर लगाबे वो कनपट में कहिके। पहिली मांग भरथे त इहाँ ल भरथे, ये नासिका से इहाँ सात घांव अइसे। त ओतका जुवार ध्यान कहाँ रथे कथंव? पहिली मांग भरथे त सिंदूर, हे नी? अब आजकल तो रंग रंग के मांग भरे के निकल गे हे कथे भाई। हव, आजकल तो चक ले ल गोंद देथे कथे ला। हाथ ला चक ले चाकू म गोंदही, वइसे करही। अउ वइसे खून ला चघाही, तहन वइसे चुहकथे। ते काबर काट दे जी कथे, हव, मरत ले चुहकही, दुखही तोला। वो तो टोनही सोधे सीख गे पहिलीच ले। पहिलीच ले खून के वह धार मिलत हे, त तोर घर ल बनही वह का बता। पहिलीच ले पति खून ल चुहकत हे वह, त वो घर ल बचही वह। हे नी? अब हमन, ओ, हम हिंदू हैं, हिंदू। अब कहाँ के हिंदू हो, तो वह पूजा ही देत हते। अइसे पूजवन देथे अउ मांग भरथे ओकर। अब पहिलीच ले ओकर मांग में खून ह चढ़त हे, त वो ओकर जीवन बने हो सकथे? वो दुए दिन हे, तहन भदा भद दिही अउ तलाक में जही। त दू दिन के, आओ, चांदनी बार, हे नी, अपन मर्यादा ल खतम मत करो, दई बाप के, हे नी, इज्जत ल मेटो मत, ये संस्कार ल बना के रखो रे भाई। आजकल वही चलत हे, सब गड़बड़ होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, देखना नहीं है, जो हो जाए, या अइसन नहीं। पहिली मन मर्यादा में रहिन, अउ मर्यादा में रहिन तब इतिहास में नाम अमर होय। आजकल जतका आथे सब बिगड़त हे, गड़बड़ हे। वो जब ले वो टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे। वो टीवी मोड़ा दे रथे डोकरी मन, तोला नहीं कहंव दाई, हमर गांव के ल कहा। ते तोला नहीं कहत, हे नी? वो देखत हे, आई मोरे दार खोलत हे दही कही। टीवी देखइया मन ला कहा, कइसे? जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे। हव, डोकरा कहत हे, "चल न वो भात देबे," कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे, काय हे? साथिया साथ निभाना," कथे। हत तोर दुखही, वो टीवी निभाही, तो डोकरा निभाही, कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे, घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। गड़बड़ होगे नी, तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद है। तब वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात है, तो वक्त वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। जे वक्त के हिसाब से चलथे, ओकरे जीवन में आनंद हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। पति के बात ला माने के, अउ पत्नी गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखत तइसने समय ल बिताव। हाँ, ये मांग काबर भरथे? काबर भरथे? ये चमकही कहिके। पति के उमर बढ़ाए बर। कइसे? पति के उमर बाढ़ही अउ बीच में भरथे, तेकरो कारण हे। हाँ, का नाम? अब्बास खान अउ लक्ष्मी शंकर पटेल, अब्बास खान इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। ए मांग भरे जाथे नहीं त बीच में भरथे तेकर, हाँ, बेटी दोनों कुल ल तारथे, ससरे अउ मइके ल। कइसे? अब बीच में मांग भरही नहीं त दोनों धार बरोबर मया रहा, ससरे अउ मइके में, पति बर घलोक ओतकी मया अउ पिता बर घलोक ओतकी मया। कइसे? आजकल गड़बड़ हो गे, एक ल उठा कहा धार लगा दे, मतलब एके धान एक अंगू, दईच घर बर प्रेम हे अउ पति ल गेट आउट कथे हो। त कहाँ के जीवन चलही? कइसे? हाँ, पति अउ पिता म बरोबर प्रेम हो, दोनों कुल ल तारने वाली। आजकल माता मन अउ दईच घर के बड़ई मर गे, हमार माँ, हमार माँ। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। त आजकल कहाँ पाबे? हर बात में अपन दईच घर के बड़ई, हमार माँ, हमार माँ, बोलेरो ले हे ते हमार माँ घर। त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे रे भाई। हर चीज में माता मन, हे नी, दईच घर के बड़ई में पति के अपमान होथे। हाँ। नी सके ते पति मन भदा भद देथे, अउ जा उदा। अब तोला इहाँ मजा च नहीं हे, त काबर रबे सजा म, तोर दईच घर जा। तलाक होथे, अउ का हे? ये साल भर होथे, हम पेपर में पढ़े रहेन, नावा नेवनिन के तलाक हो गे गा। एक हफ्ता हो रहिस, कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखही। एक हफ्ता नहीं नहाही ते बसौना ल कोन राखही हो?" कइसे? इहाँ एक दिन नहीं नहाबे त बदबू आ जाथे। हे नी? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। आजकल तो ज्यादा छींकथे आदमी। ये शरीर बने कथा बसौना चाहिए, भोरहा मत रख। कइसे? बिहनिया ल उठबे, ते में आँखी ल धोबे, सिलोचन निकले रथे। ता, हव, एको कनी गर्मी ज्यादा हो गे, त ये बोहाथे। कइसे हो गे? 3 दिन हो गे बहिनी, पानी असन जात हे। कइसे? एक दिन बरस झन कर, बदबू करे, अरे बरस नहीं करतिस हे, दुखही हे। कइसे? हैं, ये हाथ हे, बने कथा, एती सूंघबे तहाँ, एती सूंघबे तहाँ। एक ठन एडवर्टाइज देथे अभी टीवी में, विज्ञापन, बस से ज्यादा भीड़ हो जा रथे, बस। हाँ, वो सीट नहीं रहा, त अइसे धर रथे एक झन अइसे, ओकर अतका धूर फिज जा रथे गा। अब एक झन ठेमना रथे, लस ले ब्रेक मारथे नहीं, बीच में झपा जाथे। 1 मिनट के बाद ता एक ठन अउ विज्ञापन देथे, अभी शादी होथे, अब दूल्हा जा रथे, अब अइसे हार देथे, ओला ते तो बदबू में फिज गे। अइसे टांगे ल धरथे त वो घबराथे गा, नी टांगों कहिके ओकर सारी आ जाथे, वो बेहोश हो गिर जाथे ओकर। ये शरीर कतका खराब हे, बने हे कथा। अब ये शरीर के कीमत कब हे? जब इहाँ राम के निवास हो, भगवान के निवास हो, तब ये शरीर के कीमत हे। नहीं त हाड़ मांस के पुतला हे ददा, कोनो नहीं पूछे। हव, दूसरा शरीर मरही त काम आ जाही, लेकिन ये मानव तन मरथे त एला पाट दे, नहीं भून दे। दूसरा शरीर कहीं गरवा हाड़ा के वहाँ बटन बनत हे, बड़े बड़े फैक्ट्री में लेगथे, कई ठन चीज बनत हे। दूसरा जीव के हे गा, बोकरा खर्री हा ढोलक तबला बनत हे, हमर मन के खर्री बनथे, एको ठन दमऊ म छमाए हे का? कइसे? वो जियत ले वो रंग रंग के चुपरबे, का फेयर एंड लवली, का बोरोप्लस, का अइसे तइसे, आंवरा तेल, सेंटेड वाला तेल, अउ देखबे त बसौना, मरबे त कहीं काम नहीं आय दा। हव, सग बेटा कथे लेगो गा, कतक जुवार ले राखे रबोन कथे। जीवन भर तोला पोसिस हे, जहिजात ल तोला दे दिस, त 1 घंटा तोला राखे बर का हे? त नहीं, घर के मुर्दा ल बहिर निकालत हन, अउ बहिर के मुर्दा ल घर में लानत हन। कइसे? सुकसी मुर्दा हे नहीं कथे, मछरी खुला हा कथे। सग ददा हे तेला पाटो पाटो लेगो भूंजो नहीं ते कथे। अब बहिर के मुर्दा ल लान के वहाँ चूल्हा पाट में रो देहू का टांग दे रे, झोलात रही कहीं। कइसे? वो कई दिन परे हे तेला वो अउ खाथे उसन के अजर हम। ये देख, बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर कतका, एकर कीमत कब हे? जब भगवान के निमित्त एला उपयोग में लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहीं उपयोग करबे नहीं, त एकर कीमत नहीं हे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एकर कीमत कब हे? जब भगवान के निमित्त एकर काम बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ विचित्र हे शरीर, दूसरा शरीर काम आ जाथे। एक झन एक्सीडेंट होगे गा, हाँ, एला एती देखे ल का, हाँ, इधर बाद में बताबे ओला का बतात हे। हे नहीं, अभी खुसुर फुसुर नहीं, ले देख मैं चलात हूँ। हे नहीं, हव, आज के लेने देने में बतात हूँ। हाँ, काली बार वो माइक वाइक सब सेटिंग करहू बने दादा, 1 घंटा पहिली आके तब फेर जमही। हाँ, ठिकाना नहीं परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान मंच हे भाई, ओकर लइक माइक लागथे, पोंगा मन ल एको दू ठन बांधे ल लागही तब दबही हो, तब मंच असन लागही। हाँ, गड़बड़ हे नहीं। अउ मत गोठियाबे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन एक्सीडेंट होगे, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ ह टूट गे गा, अब गोड़ टूटिस त ओला रायपुर रेफर कर दिन। एके झन आदमी बेचारा, डॉक्टर ल कथे, "देख ना साहब, अरे ये तो पूरा टूट गे हे यार, कहाँ जुड़ेगा?" कइसनो कर न गा, भले एक सरवा हे गा, इही कमइया धमइया हे, जोड़ देते कहीं कतको पइसा लागे। अरे नी जुड़े रे भइया, टूट गे हे पूरा, कहाँ जुड़ही? त कोई तो उपाय, एक झन डॉक्टर हे जा, वो दूसरा हाड़ा लगा देथे किहिस। वो दूसरा हॉस्पिटल में भर्ती करिस, देखिन, अरे कुछ नहीं हे रे भइया, काला जोड़ों? अरे 1 लाख भले उपराहा ले लेबे गा, जोड़ तो दे गा कहीं ला। त खिड़की डहर ले देखिस, त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहे। कुकुर ह चाक ले ओकर गोड़ ल गोंदिन अउ लानिन गा, अउ प्लास्टर कर दिन, फिट कर दे कुकुर के हाड़ा ल। टूटे रहिस ते करा, अउ प्लास्टर कर दिन, 1 महीना बाद आना किहिस, 1 महीना बाद गिस, प्लास्टर खोलिस, चर्रेंग छोटे बड़े होथे पाँव ह, हाँ, हाँ, पिरात हे, नहीं, चल किक मार, दर्द करथे, हाँ, हाँ, सीढ़िया म चढ़, प्रॉब्लम हे, नहीं हे, हाँ, जा 1 महीना बाद अउ आबे किहिस, आगे घर गा, न दर्द नहीं हे, न छोटे बड़े नहीं हे, कोई प्रकार के प्रॉब्लम नहीं हे, रेंगे बुले मेहनत करे सब करे, 1 महीना बाद फेर गिस डॉक्टर करा, कइसे जी, छोटे बड़े होथे, हाँ, हाँ, सुतथस त पिराथे, नहीं, त सीढ़िया उढ़िया चघथस, मेहनत कर, हाँ, हाँ, कहीं नहीं होय। त काबर आय? एके ठन प्रॉब्लम हे बबा, न पिराय नहीं, न छोटे बड़े नहीं होय, न कहीं नहीं होय। त कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ टंगा जाथे किहिस। ओतकी जुवार टंगाथे कि तो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे। काबर? वो कुकुर के हाड़ा हे। ओकर आदत परे हे टांग टांग के, तोर मरत ले टंगही हो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता श्रृंगी, हाँ, नंदी सन में चले लगे कहाँ? दक्ष, हाँ, महाराज के घर में यज्ञ चलत रहय, सब देवता मन भाग ले हे, शिव जी का आसन नहीं हे वहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। जब तक शिव जी के अधिकार नहीं रही तो यज्ञ सफल हो सकथे? बिना विश्वास के कहीं काम पूरा होही? तो दक्ष ल अहंकार रहिस ना, हाँ, ये कहीं नहीं हे, तेला मैं दमांद बनाए, हे नी? अब ये एकर सहयोग लूँ, मैं दक्ष प्रजापति हूँ। देख, ये पद हे दक्ष के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती जइसे पहुंचिस त 60 कन्या होथे ओमन, दक्ष प्रजापति के बेटी, 60 झन कन्या। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर। कइसे? 27 झन छोकरी चंद्रमा बर। ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घर वाले। हमन एके झन के फेयर लवली मर जात। त गा कहाँ फरमाइश पूरा नइ कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 नक्षत्र कथन ना, ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा के घर वाली। अउ बांचे तेला महात्मा मन ले देतिस, अउ बांच गे तेला पितर देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक समय सबो झन नेवता म आहे, लेकिन शिव जी अउ पार्वती बड़े बेटी दमान ल नी दे हे नेवता। हाँ, त सती पहुंचे लग गे गा। अउ दीदी आत हे कहिके सबो बहिनी मन खड़े हो गे, "आव, आव दीदी, आया। अउ भांटो कहाँ हे?" दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जीए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा अमर खा कहा हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? दीदी अउ भांटो। हाँ, ए भांटो कहाँ हे? कथे, "नी आई बहिनी, मैं आया हूँ।" अउ दक्ष देखिस ना, तब अपमान करे लग गे, "रे, वो कपाली कर अतका मर्यादा नहीं हे, बिना निमंत्रण के तोला भेज दिस, हे नी?" तब सती कथे, "पिताजी, पिता के घर में आए बर पुत्री ल का नेवता के जरूरत हे? अब ये तो जग के काम हे, हे नी? बिना निमंत्रण दिए हे आए।" कहे लग गे, "अतका निर्लज हो गे का, हे नी? वो भिखमंगा हे, तोला इसने भेज दिस, निमंत्रण तोला मिले नहीं हे, वो तोला भेज दिस।" अइसे कहिके अपमान करे लग गे गा। सती सुरता करत हे, "भगवान, मोला शिव जी किहिस के मत जा कहिके, मैं आ गेंव, इहाँ अपमान होथे।" अउ वो नारी का काम के जे पति के अपमान ल सहि ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के एके ठन धरम, अजी एक ही धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव बैगिन के पार के देख ना, इससे दम का है। अरे भजस नहीं है कि तोला का करना है, आज हन हमला कैसे लागत तेल हम जान जान। ऐसे बांधो झन दाई हो, सब ल भजन करना है। जोरदार। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। सती माता शिव जी का अपमान ल सहे नहीं सकिस, अउ नहीं सकिस ना, तब कहे लग गे, "पिताजी, मैं आपके पुत्री हूँ, अब आपके घर में आए तो आप अपमान करत हो, ओमे शिव जी के कोई दोष नहीं है, मैं आप ला पिता समझ के मैं ही आ गे हूँ।" कहे लग गे, ओला निमंत्रण नहीं दे हूँ, तब ले तोला भेज दिस, अतका लील्लज हो गे का? तोर पति हे कपाली, कई प्रकार के अपमान करे लग गे गा। अउ जे पति के अपमान ल सुनही ना, तो नारी जिए के अधिकार नहीं है। तब तो देवता मन ल कथे, हाँ, शिव जी के जिहाँ भाग नहीं, तुमन निमंत्रण दे बर आए, है नी? सहभागी बन के आए, तो समझ जाओ, ये यज्ञ के प्रतिफल उल्टा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पिताजी, हाँ, ते मोर पति का अपमान करे, ते मोर श्रवण में सुन डारे। अब मोला जिए के अधिकार नहीं है, इही अग्नि कुंड में अग्नि, हाँ, मैं समर्पण कर दूं कहिके सती माता आगी में कूद गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगी में कूदी तब कहाँ रथे ददा, उहाँ रहते देवता मन, भागो, मर्डर केस होथे। अउ शिव जी के पत्नी ना, कइसे महाकाल के नानमुन बात हे। हाँ, फंसबो ददा, जब देवता मन भागे के शुरू करिन, दक्ष प्रजापति हड़बड़ा गे, हे भगवान, मोर बेटी अग्नि में कूद दिस। सिंगी भिंगी मन जाके बताए लगे, भोलेनाथ, हे भोलेनाथ, तोला गरीब निवाज कथे मालिक, मैं का करों भोला। माता जी अग्नि में, हाँ, कूद गे, अपन शरीर ल समाप्त कर दिस किही, तब तो शिव जी के क्रोध बढ़ गे गा। कारण कोन हे कथे? दक्ष प्रजापति। उठाइस जटा ला अउ पटक दिस क्रोध में जटा ला, अउ जटा ल पटकिस ते वीरभद्र खड़े हो गे। हाँ, प्रणाम भोलेनाथ। कइसे? शिव जी जटा ले, नानमुन बात हे, हमरो जटा ल निकलथे, फेर कहाँ भेजबे? अब वो दक्ष प्रजापति के मुड़ी ल काटिस, अब मैं भेजहूँ त काकर मुड़ी ल काटही? गड़बड़ हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत बढ़ाय रथे ते फोकट नइ हो ददा। हाँ, पावर हे वो। तब हमर गुरुजी रहिसे, अउ सावन में पाठ चलत रहय, त एक झन साधु पहुंचिस, अउ साधु पहुंचिस उहाँ ना, तब आओ, आओ महाराज, बइठो किहिस, अउ कहीं गाथो बजाथो, पेटी ल बजा दिस, तबला ल बजा दिस, टीका कहि दिस, एक हफ्ता रोकिन ओला साधु ला, खाय पिए, हाँ, अउ सब ला कथा सुनाय, एक हफ्ता होइस तहन कथे, "बेटा, मोला जाना पड़ही," कहे, त नदिया रहय, अमराय बर जात रहय ओला। हमर गुरुजी अमराय जात रहय त कहे लगे, "गुरुजी, आप तो सब ज्ञाता हो, अउ आपके कथा सुने हो, त महूं इसने कथा कथेंव, अलवा जलवा आशीर्वाद दे देतेव," किहिस नहीं, परक ले दाढ़ी ल उखान दिस कथे अपन, अउ दाढ़ी ल उखानिस अउ दे दिस गा दाढ़ी बाल ला, "ए ले, एला राखे रख, अउ जहां भी जाबे, एला धर के जाबे," किहिस गा। अब वो हाथ में धरिस अउ नंदिया आधा बीच ले छोड़िस अउ आगे गा। आत रहय त नंदिया खंड़ में रहय घुरवा, देखथे ते दाढ़ी, दिमाग नइ पुरिस होही। अई, ये साधु ल सत-सत दिन ले खवाएंव, अब ये मोर दाढ़ी दिस हे, दाढ़ी का होही कहिके ओला फेंक दिस गा, बंग ले आगी धर लिस घुरवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगी धरिस हे, फेर दौड़िस ओहा। तब भाई भादो के महीना हे, अतका अतका पानी रहय, नहाकत रहय ओ। जइसे पानी नहाकिस अउ दौड़िस गा ए हा, जाके चरण में गिर गे, "गुरुजी, ते दे रहे ते प्रसादी के मैं अपमान कर पारे हंव, ओला घुरवा में फेंक देंव त आगी बर गे। हाँ, मैं कथा बोलना चाहत हंव, मोला क्षमा करबे।" साधु अउ दाढ़ी वाढ़ी नइ दिस, उठाइस लात अउ मारिस भकाक ले। हाँ, ले जा, आज ले कथा कबे कही। कइसे? अब वो मरइया घलोक नइ हे, अउ जे मार खाही तहू नइ हे, अब ओकर कृपा से हमन बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ददा, भगवान के अनुसरण करबे, साधु संत के वो जबाने हे काफी, वो कहि दिस ते कहि दिस। त गा अपन अपमान ल भगवान सहि जाथे, लेकिन भगत के अपमान करबे नी, तेल भगवान नइ सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो भी आथे, हे नी, मंगइया जचइया कहीं आथे तो भाई भगवान के निमित्त आथे, दे दे, तोर कर हे ते मांगत हे, तोरेच कर नइ रहतिस त थोरे मांगतिस, हे नी? त कई झन बड़ विचित्र हे, गारी देथे, तोर जांगर खंगे हे, बड़े बड़े जांगर धरे हे, दोकहा मांगे ला। अरे भाई भैया, ओला उसनेच बना दे मंगइया भगवान, हे नी? ओकर जांगर में झन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर किस्मत में उसनेच हे, तब कइसे करबे ते? मांग खा के जीबे कहिके। अरे जो बनत हे ते दे दे, कहीं नहीं हे पानी पिया दे, नहीं हे बाबा, कबे त रेंगही हुआ। तोर घर डाका डाले थोरे आय। कई झन मन चर चर बर बर, एक झन लिपत रहय गा पोतना में, अउ वइसे एक झन भिक्षाम देहि मातरम, तोर ददा भर दे हे कि वो पोतना में उठा के मार दिस गा। फेंक के गोबर लिपत रहय, सूती के पोतना हे, छाती ल परिस ओ साधु के, वो बड़े जान महात्मा हे, अउ छाती ल गदाक ले परिस ओ पोतना लिपत रहय ते, गोबर वाला वो पोतना समझत नहीं। हाँ, पोतनी, हाँ, वइसे लिपत रहय। हाँ, वो सूती के चेंदरा म गोबर लरबटाय रहय, फेंक के मारिस त फटाक ले छाती म लटक गे। वो साधु ओला धर दिस, कथे, "हे भगवान, आन दिन चौर मिले, आज पोतना मिले हे दान में। जा बेटी, तोर घर ई दिन के आत ले पोता आही," कहि दिस ओ। क्रोध नइ होइस साधु हा। त साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो। कइसे? परोपकार बर जीथे तेकरे नाम साधु हे। क्रोध होगे तब फेर का मतलब? मारिस पोतना म नहीं, तो पोतना ल धर लिस अउ कहे लगे, "बेटी, हाँ, ते आज मोला पोता के दान करे, जा तोर घर में पोता आही," कहि दिस। अउ साधु हाँसत ले चल दिस, अउ गिस अउ ओला गंगा जी में धो दिस। वो तो गोबर में लेपन रहय, सूती के चेंदरा हे, धो दिस गंगा जी में, पवित्र हो गे। अउ एक ठन धागा ल निकाल के बत्ती बना दिस अउ भगवान कर जोत जला दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दीपक जलाइस ओ चेंदरा के धागा के, अउ पाँव परस, "महाराज, आज दान में इही मिले हे, चौर मिले तेल भोग लगांव, हे नी? हाँ, जो भी मिले तेल तोला समर्पण करथों। आज मोला पोता अच्छा मिले हे, त तोर जोत जलात हों। जइसे जोत जलत हे, तइसने ओकर घर में एको झन दिया जलइया नान देबे, मैं कहि पारे हों, पोता आही कहिके।" त मोर बानी के लाज ल रख लेबे प्रभु, कहिके दिया बार दिस गा ओकर, दगा, हे नी? जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत। कहू त तो, कई झन के चलथे ते नइ चले। तागा, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। हव, जतका जुवार ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आए। हाँ, अभी मुंदत हे वो हा, वो अब्बड़ जुवार के उसने कर रहिस। अउ समझ गे, दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे साधु आए लग गे, उही दिन के आत ले सुंदर ददा, पोता आगे रहे गा, ओकर घर नाती। हाँ, जे पक्का साधु रथे, सच्चा वैद रही, सही डॉक्टर रही, ते आके पूछही, कइसे? वो सूजी देही, पइसा लिही अउ चल दिही वाला नहीं, सांझ के अउ आ जाही। बने लागिस गा, एको कनी कही। सच्चा हितैषी रही ते अउ पूछे ले। अउ जेला मतलब से काम हे, त काम निकालही, वो पार पूछे ले नहीं आय, ते मरत चाहे सरत। वो साधु कहे रहा, ई दिन के आत ले जा पोता आही कही। साल भर बीतिस हे, नाती नतरा आगे, उही दिन में साधु फेर पहुंचिस गा, भजन करत करत। तब भजन बिना तो नहीं टरे, भजन बिना तो नहीं टरे रे, भजन बिना तो नहीं टरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं टरे रे, भजन बिना तो नहीं टरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भैया जी की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ग्राम धावरा भाटा से अमीलाल, संदीप कुमार, हाँ, दुबराज राठिया 60 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, चुलेश्वर राठिया की ओर से द्रव्य दान अर्पण 100 रुपये, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। साधु पहुंचे लग गे। अब पहुंचिस तब देखिस साधु ल, कथे, "आव, आव बबा, आया।" वो तो पोतना मारे रहा हे। नाती आ गे, हे नी? हाँ, आ बबा, बइठ, बइठ, बइठ। देखो, सबो जगह सम्मान नी मिले न, सबो जगह अपमान नी मिले। अपमान मिलत हे तहू सहे के पावर हो, तब ते दुनिया में घूमे सकबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह सम्मान मिलही, कबे थोरे मिलही। कइसे? महात्मा गांधी नी, वहाँ रेल के डब्बा ल फेंक दिन अंग्रेज मन। हमरे देश हे, हमरे गांव का आदमी फेंकत हे। दूसरा धार ले आके, हाँ, फेंक दिन ओकर बोरिया बिस्तर सब ला, लेकिन क्रोध नहीं होइस महात्मा गांधी। अब ले भाई, का होइस ते फेंक देव ते। लेकिन एक दिन अइसे ओकर हृदय में आग जले रहिस हे, समय के इंतजार करिस, अइसे होइस ते अंग्रेज मन ला उही फेंकिस। हाँ, दुनिया में पूजा होथे नी, त सबो जगह क्रोध करबे ते नी बने दादा। समय, ओकर लिए समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अमरीश पुरी कथे नी, सन्नी देओल ला, समय के इंतजार कर बेटा, क्रोध मत कर कहे। कातिया वर्ग सुकुरदुम हो जाथस, फिल्म देखथस त काला देखथस। सही चीज ला अनुसरण करो। आजकल हमन ढीसत हे तेला देखत हन, आ बचाओ, हाँ उला देख, तोरो टूरा ढीसही उसने। भाई, अच्छा चीज के अनुसरण करो। हव, अब आजकल तो अइसे अइसे फिल्म बनत हे, त ते गाय सकस, न सुने सकस। त गा, रंग रंग के गाना, वहाँ का कांदा कांदा वाला गाना निकले हे। बड़ा विचित्र हे दुनिया, कोन जनी कहाँ कहाँ चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पहली भजन ल घलो गाय, फिल्मी गाना रहे तहू भगवान ऊपर समर्पण रहे। त गा, हे नी? कइसे? तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा, तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा, तुम्हारा। गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। का ओल्ड गाना हे, पुराना गाना। का हीरो हीरोइन मन गात हे, लेकिन कतका भक्ति हे, हे नी? गंगा यमुना के मिलन। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। कइसे? वो हक कर वो रुख में वो रतिस, हक कर ये रुख में रतिस, अउ वो खांधी नवा नवा गाय। अब वो टूरा ल नवा डारत हे। बनत हे। बड़ा विचित्र हे, कहाँ ल कहाँ चल देथे, मर्यादा कति खंडित हो जात हे। अइसे अइसे फिल्म बनथे, पहिली फिल्म मन ला देखते नहीं त तोर हृदय परिवर्तन हो जातिस, रो डारते। कइसे? अब के फिल्म ला ते बइठ के फैमिली सुद्धा देखे नहीं सकस। पुत्र परिवार देखे सकबे? तब फेर का काम के संचालन करत हस ते? त इही में सब बिगड़त हे, संस्कार ला हमन बनाबो कथन, सब बिगड़त जात हे, गड़बड़ होत हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, अउ सबले ज्यादा बिगड़त हन हमीच मन, हिंदू मन, अउ दूसरा बिगड़थे? देखे ईसाई मन ला बिगड़त, धुन मुसलमान मन ला बिगड़त देखे? हमरेच लोग लइका मन ला ज्यादा छूट दे दे हन हमन, एकरे सेती हम मुड़ में चघ जात हे हमन। जतका केस पाबे नहीं त हमरेच मन के पाबे। हव, हमरेच मन ह ईसाई में जात हे, हमरेच मन मुस्लिम परिवार में चल देथे, उंकर हाथ हे का हमर में? भाई, संविधान बन गे त भाई अपन अपन मर्यादा में रहो, ये सब गड़बड़ हे दादा। त सब चीज के, हव, कहाँ ल बिगड़त हे? सब ऊंचे ल बिगड़त हे। संस्कार आजकल मोबाइल ल देखत हन, उहू बिगड़त हे हर चीज। अब जा बेटी पढ़, देखबे, वो पढ़े नहीं, वो अइसे अइसे करही वो। सब सुते रथे, सोवा पर रथे, त आधा रात के वो टूरा मन गली में फोन करत रथे, ते प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हस का? तोर कर सुते के समय नहीं हे। कइसे? कई जगह कीर्तन में इसने केहेंव नहीं, त गांव में मीटिंग हो गई, कोनो रात के मिलही त अच्छा ठठाव रे। अब बिहनिया मीटिंग सकलो, ओकर ददा ल पूछबो, का नौकरी हे करते ला। कइसे? कई ठन गांव सुधर गे। आओ भाई, ते दई बाप हर हियाव नहीं करबे, त वो टूरी टूरा का हियाव? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर नाक में चूना बांधही अउ भागही, ते मरत रह बेटी बेटी कही। अउ का बेटी, वो तो मर गे तोर बर, खतम कर बात ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ल खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। कइसे? त पुत्र हो तो राम जैसे। उद्दे शादी हो कइसे, अउ कहि दिस दशरथ, कथे तोला बनवास जाना हे बेटा 14 बरस। कथे हव पिताजी। आजकल के टूरा होतिस त जातिस? देख न गा, उद्दे नवा बहुरिया लाने हों, अउ हमर ददा ह बनवास जा कथे, भाई मोर बांटा राख दे, सोच बाय कतिस। बात समझ आत हे? कइसे? वहू एक झन पुत्र हे, अउ आजो काल के मन एक झन पुत्र हे। हाँ, बाई आथे, तहन दई ल भुला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाई आगे, त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं। अउ उद्दे कहन दे ओकर बाई ला, चल न जी, वहां से, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे गा महतारी ह बेटा। बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ होय। हाँ? अउ उसने बेटा मन वहा चिकमिकी बांध के महामाया मंदिर जात हे। चलो बुलावा आया है। हव जा उधर मरबे, उलन खटोला में झपाबे उधर। वो पथरा के देवी बोलही का? ता पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। हाथ ला टांगो, नी टांगे तेला फक ले देव। पथरा के देवता चुपे रथस के। हाथ ऊपर, सब ला हाथ टांगना हे। ता हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाँ, तई घासीदास जयंती देखे हो नी? वहाँ चार झन खड़े हो जाथे, मैं चार झन ही, चार झन ही, ठीक है। अभी काकरो ऊपर थोरे थोरे खड़े हो हे, हाथ ला देख कनी टांगो, सब ला ताली बजाना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। ओ, तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। सती माता जल के राख होगे, वीरभद्र प्रकट होगे। वीरभद्र कथे, महाराज, काय आज्ञा हे तेला बोलो। दक्ष ल अहंकार होगे रे, जा ओकर यज्ञ ल विध्वंस कर दे, सर ल कलम कर देबे किहिस। तब तो वीरभद्र के साथ में सब शिवगण मन चले लग गे ददा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र पहुंचे लग गे, यज्ञ ल विध्वंस कर दिस। अब आके रह गे दक्ष प्रजापति का, उठाइस फरसा, हाँ, काट दिस गला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो, मॉनिटर बंद होगे जी तो। उठाइस गला, काट दिस वीरभद्रा। हाँ, दक्ष के मुंडी गिर गे कहाँ? जग में। हाँ, फूट गे गा मुंडी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे माइक वाला? चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। नटवर नांगर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नांगर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नांगर नंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। नटवर नांगर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नांगर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्रा उठाइस फरसा, दक्ष मुड़ी काट दिस गा। अउ काटिस ते गिर गे कहाँ? अग्नि कुंड में भस्म हो गे, धड़ गिर गे। अब भृगु ऋषि ओकर दाढ़ी धरिस हो इसने। ते साधु अस जग करइया, शंकर जी के इहाँ स्थान नइ हे, ते जग सफल हो सकथे कि फरसा ल उठात रहेगा। शिव जी प्रकट हो गे उही करा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आप की डमरू बोले। हाय भोले डम डम आप की डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आप की डमरू बोले। हाय भोले डम डम आप की डमरू बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र ल कहे लगे, वीरभद्र, ब्राह्मण के हत्या मत कर भाई, छोड़ ले। अइसे किहिस, दक्ष प्रजापति के मुंडी तो भस्म हो गे, धड़ गिरे हे। कइसे? ओतकी जुवार लाश ल बोहिस गा, सती माता के लाश भुंजाए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक शिव जी सही कोनो गृहस्थी नहीं होइन, अउ ओकर असन न कोई बैरागी पैदा नहीं ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो लाश ला भुंजा रहा, तेला कान में धर ली, अउ शिव जी के आंख में आंसू हे। सती, तोर लाख मना करेंव, लेकिन ते हा नी माने। आज तोर, हाँ, जीवन समाप्त हो गे। कहि भुंजाए लाश ला खान में धरे, कते पति धरथे उसने। कतको सुंदर पत्नी होय, मर गे, त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति होय, मर गे, त नारी बर बेकार हो गे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिरले पति अइसे होही, जे पत्नी के बीते के बाद नहीं, ओकर याद में अपन जीवन ल बितात हो। कइसे? बिरले पत्नी होही उसने, जे पति के याद में अपन जीवन ल बितात हो। त आजकल, हाँ, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 महीना बीतन नहीं पाए, वो पति नहीं कही, दूसरा मन कथे, ना लेन भैया, एको झन रांधी गढ़ी जी, त तुही ल गरू लागत जरहा। ओकर जीवन बिगड़ गे, है नी, पत्नी के, हाँ, जीवन संगनी हे। अब वो बीत गे, तेकर याद ल नी भुलाए, 2 महीना बीते नहीं, अउ ना ले कहाथे। दूसरा मन कुछ कही है। कई झन माता मन हा, आई उसने जीवन बितात, तब कई झन दई मन कथे, कतका दिन ले इसने रबे बेटी, कन्हो दहराही त बना चल देबे या कहे। बात समझ आथे ना? त ये प्रभाव हरे। शिव जी सही कोई पति नहीं हे, न सती असन कोनो नारी नहीं हे। वो भुंजा गे, अउ भुंजाई ते लाश ल धरे गा, भुंजाए लाश ल। अउ भुंजाए लाश ल धर के आंख में आंसू हे सती, ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर, हाँ, पत्नी आगे प्रसूति, अउ शिव जी चरण ल पकड़ लिस, महाराज, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे, तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे, मोर मांग के सेंदूर ल मत मेट महाराज, एला जिया दे, कहिके शिव जी चरण ल पकड़ लिस वो। तब दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर दे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर दे। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।